अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी बटोती के बजा दिले बाजा हमरे नाम VIP राजा। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, आपन हिट मशीन खेसारी लाल यादव के जौन गाना आवेला लगा। अरे हाँ, लागेलू नागिन जैसे ई वाला गाने के टीजर रिलीज हो चुकल बा। अरे बोले ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे टीजर रिलीज हो चुकल बा। तो आप लोग जान लो कि यार टीजर कैसन होकेला और कैसन बा और ये वाला गाना के कब तक रिलीज करल जाता। तो भाई लोग तो लोग के सबसे पहले बता दी कि ये वाला गाने के टीजर कैसन बा। तो भाई लोग ये वाला गाने के टीजर बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही खतरनाक बा। अरे भाई लोग लागेलू नागिन जैसे वाला गाने के जो वीडियो बा तो बहुत ही हार्ड क्वालिटी में शूट करल गल बा। अरे बोलो लोकेशन भी हार्ड बा। खेसारी लाल यादव के मतलब लुक भी एमे हार्ड देवल गल बा और बॉडी वॉडी भी खेसारी लाल यादव के तो लोग के वाला गाना में देखे के मिली। बाकी लागेलू नागिन जैसन गाना की म्यूजिक भी बहुत ही बेस्ट, बहुत ही खतरनाक होखेला बा। काहे कि म्यूजिक दिले बड़न आर्या शर्मा। अरे बोलो म्यूजिक दिले बड़न आर्या शर्मा। बाकी इ वाला गाने के लिखले बड़न छोटू यादव। अरे हाँ, लागेलू नागिन जैसे गाने के लिखले बड़न छोटू यादव। बाकी इ वाला गाने के गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज। अरे बोले खेसारी लाल यादव और शिल्पी राज मिलके दोनों आदमी गाने के बहुत ही जबरदस्त तरीके से गईले बा, जो तो लोग के सुनने में बहुत ही मजा आई। बाकी तो लोगों को बता दी कि ये वाला गाना में जो वीडियो फॉर्मेट में देखे के मिलन उ मिलियन समिता गिरी। अरे बोले खेसारी लाल यादव और समिता गिरी के साथ ये वाला गाने के वीडियो शूट करल गल बा। बाकी समिता गिरी के भी बहुत ही लुक हार्ड रखल गल बा। अरे बोले इ वाला गाना खेसारी लाल यादव के 100 मिलियन व्यूज पार बा। अरे बोले इ वाला गाना खेसारी लाल यादव के लागेलू नागिन जैसन 100 मिलियन व्यूज पार बा। काहे कि बहुत ही खतरनाक तरीके से गाने के बनावल गल बा। बाकी तो लोग के वाला गाना जो सुने के मिली ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे सुने के मिली। तो लोग वेट कर लेकिन बाकी तो लोग बता दी कि ये वाला जौन गाना बताओ कौ तरीके रिलीज कर ली। अरे बोलो तो ये वाला गाना बजौन 20 तारीख है ना, यही 20 तारीख के 7 बजे ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे रिलीज कर ली। तो लोग गाना के मिस मत कर लें, गाना जरूर सुन लें। गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही खतरनाक बा। और खेसारी लाल यादव एमे बहुत ही गजब तरीके से डांस भी कइले बाड़न और डांस भी तो लोग के देखे के मिली। तो लोग गाना के मिस मत कर लें, गाना के जरूर सुनिए लें। ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे 7 बजे रिलीज होके आल बा। तो ये वाला गाना के तो लोग जरूर सुनिए लेंगे। बाकी लागेलू नागिन जैसन गाने के गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों आदमी मिलके बहुत ही गजब तरीके से गाने के गईले बा। बाकी तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन हो लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर करिए लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर